पटइल बबा, राम राम। राम राम, राम राम। हाँ, राम राम। कपड़ा लत्ता चिकन नान जात हे। एक दिन घुरुवा भर पानी भरा, तिहाँ लेके बहुत दिन से नान जात हे। त घुरुवा म बोजे रहो त निकाले घलो का बुढ़ऊ? निकाले हँव। ये पटइल बबा। हाँ। जा न गा घर डहन गा। काबर? डोकरी दाई बुलाइस हे। हाँ, वो तो नाचा देखे ला हे, नान जात। वाह, नाचा देखे बर नइ आहे। हाँ। तेहा तारा लगा देस का गा, चाबी ल धरे हस का? नहीं, खिड़की डाले बुला के ही वो। वाह, जल्दी मंगई जा, चाबी ल धरे हस का, जब मंगई डोकरी दाई, जल्दी जा। हाँ, ले जा, जा, जाते हैं। यहाँ तो गांव भर के मन नाचा देखे ला गे हे दादा। अउ मैं घर में सुते भुला गे हँव। ये दे पटइल घलोक आ गे नाचा देखे बर। ये पटइल के तरफ ले मोर दादा भैया मन ला राम राम हे गो। अउ मोर दाई दीदी मन ला घलोक सीताराम हे ओ। मोला पटइल बनाए के ला बनाए मोर दादा हो, फेर मोर इज्जत करे बर नइ जाने। अरे मोर इज्जत होबे नइ करत हे, अइसे मानत हव। अरे बने नइ मानत, आदर गाजर तहूँ मानत हव, फेर मानत हव। ये दे हमर गांव में आज मड़ई होइस हे। अउ शिव भोला के नाचा लगा हे करमतरा वाले के, सुने रहे हँव मैं। 12-1 बजे रात का नाचा चालू होथे। एक आध लट्टा खटिया में सुत जात हँव, त नाचा देखे जाहूँ कहिके नाती ल धरे खटिया में सोए रहेंव मोर दादा हो। अरे काकर के जन जवान सन टुरा गिस, अउ ये पटइल, ये पटइल, अरे खटिया ले मोला चढ़ना तो खा ले रहा। वो टुरा कुदात कुदात आएंव, कते में जाके सपटी, ते मोर नजर में नइ दिखत। त मैं पटइल बने गे हँव, का मोर परान खा देगा? अरे मोर सोचो का गांव के उन्नति होय, गांव के तरक्की होय। थाना में जाबे पटइल, कछेरी में जाबे पटइल, गांव के सरपंच ला देखबे त पटइल, बहू बेटी मन ला देखबे त पटइल, पटइल, मर जाबे पटइल कहि के। एक तो गांव डाले से परेशानी, अब वो कोतवाल के नाव लेके ज्यादा परेशानी पड़ गे दादा। काली बार के वो लइका ल चेता रहे हँव, हमर गांव मड़ई होही बाबू, अउ रात का नाचा होही कथे। तैं हा गच पारा लगाबे, कोनो में दारू पी के झगरा होवत हे, कोनो में तास जुआ खेलत हे, तैं हा एकर देख ल करबे रे बाबू के। अरे अभी तक ओकर पता नइ हे, कहीं अपने पिए पाए परे का करे थे। ए भोला दास, अरे भोला, आवत हँव। कतेक ल खोजँव तोला रे। ए भोला दास, वो आज कतेला सिसरी बाजत हे। ये बस्ती वाले होशियारी से रहो। ये गांव के बहू बेटी मन ला एकेला दुकेला जाए बर सख्त मना हे हो। काबर आज के जमाना हे ते बहुत जोर से खराब हे। आहू जाहू तुम जानो, तुम्हर काम जाने, हम नहीं जानन। आये पटइल के देखे हव दाई। हाँ, हाँ, नाम जा। पटइल देखे, पटइल देखे। अरे, तीन बार पटइल देखत हे रे। ए गांव भर के मन पटइल देखत हे रे। आये डोकरा के देखे हँव मैं। तोला बरछी भाला धरे के हौस नइ रहय, त झन धरे करे, काकर पेट ल भोंग दे बर नान जा। राम राम पटई। राम राम दादा, राम राम, राम राम। राम राम दादा, राम राम, राम राम, राम राम, राम राम दादा। अरे, ये मोर मेछा हा अउ मोर नाक हा, तो राम राम के के ठेहिर नान जात, तोर कन्हे जा नी नवत हे। निहरे बर घलो जियान परथे। निहरे बर जियान परथे। हाँ, अरे काबर जियान नहीं परही? अच्छा। अरे सब ला जियान परथे। वाह। मालिक, हाँ। ते जान, ते जान। हाँ, हाँ। आज होगे चार दिन सरलग उसनिंदा। उसनिंदा। रात भर के नचई कुदई। हाँ, हाँ। दिन भर जीप के चघई। अच्छा। भुइयां के सोए के मारे कनिहा कनिहा पीरा जाथे। पीरा जाथे का? अउ ये निहरे बर थोकन तकलीफ जाथे। अच्छा। अउ ये परथे सोहलिया त राम राम। फेर ये ले, ये ले, ये ले। इधर से नाम जात राम राम के खबर रे। ये ले, ये ले, ये ले। ए भोलादास। होय। अब काली मैं तोला का कहे रहेंव रे? काली कहे रहे, तइसने कहे रहे। त काय के ओकर नाम होही रे? ए भोलादास। हाँ। हमर गांव के मड़ई हे। मड़ई हे। रात की नाच होही, फेरी देबे त कहे रहे। फेरी देस? आवत हंव। अरे, अतेक अंधियार में अकेला ते फेरी देत आत हस भोलादास। अउ सरकारी सब देवाय ते कहाँ हे रे? कहाँ? कंडील देवा देवे, खान के टार्च देवा, ये मन सब कहाँ हे? वाह, ते कंडील अउ टार्च के बात ला झन पूछ मालिक। कइसे होगे रे? अरे ओकर बाते झन पूछ। तो अगर आघू पीछू में कुछ होही त मत पूछ, मत पूछ। मालिक, हाँ। कंडील में तेल नहीं हे, हाँ। ना टार्च में सेल नहीं हे। सब सिरा गे का? सब भसक दिस। त अतेक रोजी रोटी कमाथस भोलादास, त 20 रुपया के सेल घलोक नहीं लगा सकत रे। चाह पत्ती अउ शक्कर में सिरा जाथे। अच्छा। राम राम मालिक। ये ले, ये ले। राम राम के हे बरे? ये ले, ये ले, ये ले। ये भोलादास। ओए। तोर का एकदम जरूरी काम रहिस भोलादास। जरूरी काम हे? जरूरी काम हे। का काम हे मालिक? अरे रायपुर ले मोर पेशी कागज आहे बेटा। रायपुर ले पेशी कागज आहे? पेशी कागज आहे। आय त फेर जा ना, अउ का देखत हस बोक बाय? अरे मैं पेशी में चल देतेंव, त तोला बिहनिया ले उहाँ नइ खोजतेंव रे। 8 दिन होगे बेटा, मोर अभी डब्बा दौड़ चलत हे रे। का चलत हे? डब्बा दौड़ चलत हे। 8 दिन होगे, माने तोला डब्बा दौड़ चलत हे। हाँ, हाँ। लगथे मालिक, अब ना ते डब्बा दौड़ में फर्स्ट आबे अब। तेरे नाम जाते होंगे। डब्बा दौड़ समस्या से। हाँ, हाँ। मोला ये होथे रे। हैं? पेचिस होथे। माने तोला पेचिस होथे? हाँ, हाँ, हाँ। एकर नाम मोर तबीयत खराब होगे बेटा। हाँ। सरकारी मोर पेशी हे, हाँ। अउ सरकारी ते कोतवाल हस। कोतवाल हंव। ते कन जाके पेशी में खड़े हो जाते, कहत रहेंव बेटा। मालिक, तैं मोला पेशी में जाए कहिथस रायपुर। हाँ, हाँ। ना मोर करा खाए बर दाना नहीं हे, ना बीड़ी पिए बर 1 रुपया पैसा नहीं हे, मैं नइ जांव मालिक। भोलादास, अरे ओकर चिंता फिकर काबर करथस बेटा? हैं। पैसा तो मैं दूहूं भोलादास। वाह, पैसा देबे ना, त चल दूहूं। चल देबे ना? ईमान से चल दूहूं, भगवान कसम चल दूहूं, माँ कसम चल दूहूं, ईमान से चल दूहूं, बापी चल दूहूं, चल दूहूं मालिक, चल दूहूं। ये चल दूहूं मालिक, चल दूहूं। ते कभू रायपुर गे ते नइ गेस रे? एको घाव नइ गे हंव। रायपुर के नाव ले अंदर मां ठाड़ कूदत मां, चल दूहूं मालिक, चल दूहूं। हाँ, का ठाड़ कूदई हे रे? एकदम खुश होगे मालिक। रायपुर के नाम में खुश होगे। ए पटइल ददा। हाँ। 200-400 उपराहा बीड़ी माखुर बर ले आबे। अरे, पैसा तो नइ धरे हंव भोलादास। ए डहर होही, देख ना। नइ धरे। अरे, हवे रे, हवे, 1 रुपया। हाँ। देख तो, के रुपया हे? ये डहर रखे, मार लूट भारत नहीं के। के रुपया का? पटइल ददा। हाँ। एक ठन हवे। एक ठन हे, जान डारे, के रुपया के थोंगा? ये हाँ। ए पटइल ददा। हाँ। ये 50 रुपया हे। 50 रुपया, ये 100 रुपया हे रे। 100 रुपया हे? हाँ, 50 रुपया कइसे मार दिस भैया? डोकरा जानथे। मैं नइ जानेंव कि मैं नहीं, 50 रुपया कइसे मारत हे? डोकरा काफी बड़ तेज हे। ए पटइल ददा। हाँ। 100 रुपया हे। भोलादास, हैं। ये 100 रुपया देहूं ना, तेन तोर बीड़ी माखुर अउ चाय पानी बर होगे बेटा। बीड़ी माखुर अउ चाय पानी बर? चाय पानी बर। हाँ। हमर घर में जाबे हैं। अउ पटइलिन कथे गिन के 5000 रुपया मांग लेबे। अच्छा। 5000 रुपया दिही ना, हाँ। तेन तोर मोटर गाड़ी अउ वकील बर हो जही बेटा। घर में जाहूं? हाँ। अउ 5000 गिन के पटइलिन ला मांग लूं? मांग ले, मांग ले। 5000 दिही, हाँ, हाँ। ते बीड़ी माखुर बर हे। वाह रे नानजान, मैं 5-5 हजार के बीड़ी माखुर पियाहूं गा। अरे 100 रुपया देहूं ना, हैं। तेन तोर बीड़ी माखुर चाय पानी बर होगे। हैं, हैं, हैं। अउ 5000 रुपया दिही ना पटइलिन ना, हैं, हैं। तेन तोर मोटर गाड़ी अउ वकील बर होगे। अच्छा, अलग अलग धर ले। अलग अलग धर ले। नहीं, फेर टिकट कटाए में खदर मसर हो जाही। भोलादास, हैं। जाए के पहिली हैं। तोर घरे कोतवाल ते चेता देबे। हाँ। ओकर बाद जाबे ते रायपुर डहर। हाँ। अब आज के जमाना बिगड़े हालत हे बेटा, अपन रस्ता म आबे अउ अपन रस्ता में जाबे। हाँ। अउ रायपुर ले आबे ना, हाँ। त मोर घर खबर बता लेबे, त फेर तोर घर जाबे। हाँ। हाँ। ले जा। ले जा दादा। राम राम मालिक। राम राम दादा, राम राम। ए पटइल ददा, कहाँ बइठहूं? कहाँ बइठबे? हाँ? जगन्नाथपुर में बइठ जाबे। जगन्नाथपुर में बइठ जाबे कथों गा। कहाँ बइठहूं? जगन्नाथपुर में। कहाँ बइठहूं? जगन्नाथपुर में बइठ जाबे कथों। जगन्नाथपुर में बैठूं ते बस में बैठूं? सब कोटवार हे जी। अरे जगन्नाथपुर में जाबे, बस में बैठ जाबे जी। तइसने नहीं कहत हे, जगन्नाथपुर में जाके बस में बैठबे कि कहा हे? कहाँ बैठूं मालिक? जगन्नाथपुर में बैठबे। कहाँ बैठूं मालिक? जगन्नाथपुर में बैठबे। फेर जगन्नाथपुर में जाके दिन भर माछी हाकत बैठे रहे। अरे तोला माछी हाके ला नहीं कहत हंव रे, जगन्नाथपुर में जाबे, बस में बैठ जाबे। राम राम मालिक। राम राम दादा, राम राम। 1 रुपया अउ हे? नहीं हे भलगास, नहीं हे, नहीं हे। दे ना, बीड़ी हवे? अरे डॉक्टर मना कर दे बेटा, नहीं पियंव रे। हाँ, त हम जुच्छा कंजूस पटेल। हाँ, फोकट में पूंजी नहीं जमे बेटा। अरे टिकली टिकली जोड़ेन त रुपया बनाएन, रुपया ला हजार बनाएन, तब अतका जड़ मकान ला बना दे हन। हाँ, तेकर सेती भगवान चिन्हत हे। का चिन्हत हे रे? का चिन्हत हे? हाँ? हाँ, पोलिया हो गया, पोलिया। पोलिया हो गया, पोलिया। देखा तो, हमर पोलिया हो गया कथे। एक तो सियाना शरीर, ए लाठी के सहारे में तो पेल ढकेल के रेंगा, त मोर पोलिया हो गया कथे ना, हम जात हन। कोन हा? हैं। अरे ते सियाना नहीं होस। हैं। तोर दाई ददा मन तोला पोलिया नहीं पियाए। अरे हमर जमाना में नहीं से पोलिया, पोलिया। ले जा मालिक, हाँ, आए। जल्दी आ जाओ भला दास, आए। हाँ। हाँ। ले, ढील लगा के जावे मालिक। हाँ, जात हन दादा। ढील लगा के जावे, जात हन, आए। जात हन, जात हन। पोलिया हो गया, पोलिया। अरे मोर पोलिया हो गया, पोलिया। मोर पाछू पड़ गे नान, जात हन। ए कोतवालिन, ये मर गेंव दाई वो। यार मोर माड़ी कोनी फूट गे दादा। मोर माड़ी बियाह घलो गंवा गे दादा कते रहा। ये का कहे के बड़ोरा दाई हो। मार के ठान असन अइसे मोर मुर्गा के खाल भर गमछा बांध देता। ये ले तुहा डाल लेके बैठा रहो दाई हो, ये तुहा डाल बैठा रहो। ओ, ओ, अतिक बड़े रास्ता हे, अतेक बड़ बड़ आँखी हे, तभो ले करो आँखी ह फुट गे। हाँ, मोर आँखी नहीं दिखत, मैं चश्मा लगा हूँ, तभो ले मोर आँखी फोरत हे। तोर आँखी दिखत हे त हमर महतारी मन नाटक बैठ जा कहत, वहाँ ना जाता। हाँ, हमर आँखी दिखत त फेर, हमर आँखी दिखत त फेर हम बैठ जा कहत हूँ। ई रेचका संसो परे मोर बैठे की। हाँ, हमला संसो हे। हाँ, हमला संसो हे, हाँ, हमला संसो हे करत। ले देख ले दाई हो, 25 साल हो गए बस्ती में मोला, मोर कोतवाल मोर लाल आँखी नहीं देखला हे। आज बीच रास्ता में मोर धक्का मारथे, मोर धक्का मरी आता तो तत्ते का? ये किथे उल्टा चोर कोतवाल डांटे, ये मैं धक्का मारे के लिखा मोर दादा हो, अब ते मोला कोने की पूछता? हाँ। ये गांव के पटइल, गांव के पटइल। हाँ, देख ले ना दाई हो, हाँ। ये अच्छा तो गांव पटइल। गांव के पटइलन। पटइलस ना? पटइलन। पटइलस ना? पटइलन। चलाए दी तोर खटिया रेंगात हे। एतिया, कनी जा तो तोर चाल ला। का मोर चाल जानत हस? तोर चाल ला मैं ओतरे जान जान रहे। कतके बेर जान रे? ते धक्का मारे ततरे बेर। का मोर चाल जान रे? तोर जवानी गे हे, गे हे, तोर बेईमानी हा नहीं गे। का जी, ये गांव वाले मन का मोर तमाशा देखत हो जी, आय? तुहर रात ले मोर स्वागत करत हे, अउ एकर डेना धर चेचकार के। चेचकार के बैठा, चेचकार के बैठा रो। रेचका, धरती बर गरू नहीं हो, एकरे बर गरू हो। हाँ, मोर बर गरू हे। हाँ, मोर बर गरू हस, मोर बर गरू। ले देख ले दाई हो, एकर चाल मैं पक्का जान रहे हूँ। कैसे? जब के कोतवालिन तुहर बस्ती में आए हे, तब के कोतवालिन बरे पटइल के आँखी फूटत हे। अरे तोर बर मोर आँखी नहीं फूटत हे, ये पटइल बर तोर आँखी फूटत हे, हाँ। ये खूब सुंदर अकन दिखत रेचका। हाँ, सुंदर, सुंदर, हाँ, सुंदर, हाँ। कहाँ रे पटपट, हाँ? हाँ, मैं पटपट हूँ, ये बने रंगीन वाले हवे। कहाँ रे सुठुआ? हाँ, मैं उठुआ हूँ, बने सिलवाए वाले। सिलवाए वाले। जब जाओ तब के मोर बिजली असन लगे मोर दाई हो, एक आध पीठ में पान ठेला खोला तेन हा। काकर पीठ में पान ठेला खोलबे? काकर पीठ में पान ठेला खोलबे? तोर पीठ में खोला हे। कहाँ रे तोर छाती में चुरोना कांचा? ये मोर छाती में चुरोना कचैया होथे होथे कौन? एकर नाक में गोंदली थरहा डालत हे ना। काकर नाक में गोंदली थरहा डालबे? काकर नाक में गोंदली थरहा डालबे? तोर नाक में। कहाँ रे तोर चेथी में धनिया मेथी बा? हाँ, ये मोर चेथी में धनिया मेथी बोया होथे होथे कौन? एकर बोंडरी में कोदई छरत हे ना। काकर बोंडरी में कोदई छरबे? काकर बोंडरी में कोदई छरबे? तोर बोंडरी में जब छरबे। उठी छपाक मारबे। हाँ, जात हन, जात हन। जात हन, जात हन करत। जात हन। अउ कोई सहराए के लग रही थी, अउ कोन जनिक? हाँ, का हो गया ना माँ? का हो गया? एक दिन कैसे? काते दिन? मंगल के दिन। कतका बेरा? मंझनिया बेरा। कैसे होई? ओ राम कुमार साहू मन के पटौहा में। ले देख ले दाई हो, आय? पोल पट्टी खुलिस तहन कइसे रंगत देख ले दीदी राय, ईमान से कहत हंव। सरी मंझरी मंझना गिस गिस, अउ वो रामकुमार भैया मन के पटउहाँ म चघ गे, अउ उंकर घर के दीदी देख परिस, गिस गिस एकर गोड़ धरिस अइसे। तेने दिन ल कइसे रंगत देख ना। भगवान कसम दाई हो, मैं काकरो पटउहाँ म नइ चढ़े हंव। ये मोर फोकटे फोकट आप लोग लगात हे। जा दाई, मैं तोर संग नइ सकंव, जा, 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 जा। जा, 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 ते हमर चल बत्तर संग ते का करबे, जा। रेचका नइ तो। अउ अब ए कोतवालिन। ऐ काय कोतवाल? ए कोतवाली। ऐ काय कोतवाल? कहाँ जाथे ढेरी? ऐ कति हस वो? ए रे लड़ंगी। ऐ काय कोतवाल? ए रे सेमी ढेखरा। ऐ काय कति जाथे? कोतवाल? ले, इही धक्का के नाम लेके वो पटइल सन में खुडवा हो का, एकरो नजर कमजोर हो गे। कोतवालिन। काय? ते कति पहुंच गेस रे? कुरिया भीतरी। त मेन गेट में मैं खड़े हवं। हाँ, मेन गेट में तुमन खड़े हो, ऊपर डाहन मुड़ी टांग ले हो, मार मन मारे चिल्लात हो। जइसे सुना तइसे भुसरुंग ले मैं आ गेंव। ए कोतवालिन। काय कोतवाल? ए कोतवालिन। ऐ का बात हे कोतवाल, बड़ा खुश लगत हो यार। ए कोतवालिन। काय कोतवाल? ए कोतो कोतो। लाज नइ लगे। कोतवालिन, अउ आगू पाछू कुछ होइस बस कोतो कोतो। ए कोतवालिन। काय? मैं रायपुर जात हंव। कहाँ जात हो? रायपुर जात हंव। कस या? हाँ। रायपुर में त हमर कुछुच काम नइ हे दई, फेर तुमन का जती बर रायपुर जात हो ते? सुनत हस? हाँ। पटइल हर के पेशी के आर्डर आहे। अब ओकर तबियत हे खराब। खराब। भोला दास जागत, मैं जात हंव। हाँ, बिचारा संसो परे। भोला दास जा अइसे कहत तहन जात हे बिचारा। भोला दास के मोर नाम ले सकते? अई हाँ, तो नाम ले पर का बल्लू? कहाँ से पंचुकरी? गलती हो गई, जोड़ी। ए, गलती हो गई, जोड़ी। बस हो। हाँ। मैं तुम्हारा पूछूं। हाँ। वो सरपंच हो, बताइए। हाँ। का गलती करन, का गलती? हाँ। जा कोतवाल की कहत हन, फिर बंद भगत जात।